जी अंकल जी प्रणाम। अजी प्रणाम जी। अजी सुंडा जी का मकान यही है के? गाडा यही है। एक रूम किराया पर चाहिए। यहाँ के ल्याओ थे, बैठो, बैठ बतलावां, मिल जाई थाने। कठे आए हो भाई? बूता दादी करवा दे तो दे बात। और रूम कत्तो बड़ो चाहिए थाने? रूम तो म्हे दो जणा रह जावां, पढ़बा वाळा छोरा हां जी। इयां ने? हाँ। है मकान आपणो पल्ला बंडे। किराया पर चाहिए। काई किराया कर मेले हो? थे कत्ताक दे दियो? म्हे तो पढ़बा वाळा छोरा हां जी, म्हे तो 500 रुपया दे द्यां। यार कसी बात करे, 500 रुपया में तो फोटो कोनी दूं मकाना की। तो थे कत्ता लेशो? रुपया पूरा 1000 लूं मैं तो। जी 1000 बोळा हुवे अंकल जी। बोळा हुवे थाके हुवे, पण मेरा थोड़ा ही हुवे ना। पढ़बा वाळा टाबरां नूं इत्ता रुपया लेशो, कियां पार पड़सी? अजी देख लियो, टाबर पढ़बा वाळा है, हिसाब से जचर दे दियो। ये जक ले एक बार, 1000 पर आसी हो। लाइट पाणी वो तो थाको ही है के? से क्यूं म्हाको ही है। और कमरो बड़ो सारो है? कमरो बड़ो सारो है, पाणी नीचे ले जाणो पड़ेलो बाल्टियां हूँ। बाल्टियां ले जाणो पड़सी के पाणी? हाँ। अत्तो लागे पढ़बा वाळा छोरा ना, पाणी कां ढोलसी नीरो। जणा तो 800 रुपया दे द्यां। 800 में तो बैठे कोनी, एक काम कर तू 900 दे दीजे। ठीक है जणा फिर 900 ले लीजो। हाँ। देखो, मकान तो हम संभळावां, पण इमें म्हाकी कई शर्तां है। काई है थांकी शर्तां? आ गिलेरी है म्हांकाली। अच्छा। ये ओर ही तो ऊपर जाणो और ये ओर ही नीचे आणो। हाँ। ठीक है। उन्ने बुन्ने देख लिए है, जब बा ठीक कोनी लागे ना, नाड़ में चणक पड़ जा, बांकी होयोड़ी हुवे, तो उन्ने सोवड़ो, घर वाली कोनी चलेली बिल्कुल ही। चोखी कोनी लागेली वा। हाँ। होद के कन्ने बाल्टी पड़ी रहे पाणी वाली, बीं पाणी थाको ले जाया करो, बरत लिया करो, पाछी म्हाकी बाल्टी संभळा जाया करो। हाँ। हैं? नहीं गर्मियां में पंखो चलावा दूंला, स्याळा में हीटर है के राड़ ऊं पाणी तातो करबा वाळो, बो पूरो ज्ञान घाट ही बंद है। अजी तो स्याळा के मांयने ठंडा पाणी थोड़ी न्हासी। ये तू जक तो ले ना, ले न्हासी तो नहीं, बिना न्हायड़ा पड़्या रेसी आपणे के रे, तू मान क्यों कई के भून लबंडे सरक जा पाछी। मैं तो सही बैठी हूँ। ना, अठे बैठी रह। अरे, नहीं टेलीविजन चलावा दूंला। जका कोई देखबा की शौक हुवे, जणा पे संजीव वाळा काई बा मोबाइलां पर आवे है, जो बे थाकड़ा बीं में देख लिया करो। अजी तो मोबाइल तो चार्ज लगावा देशो कोनी। वो कोई घड़ी से हाथ लगा तो लगा लियो, नहीं स्कूल का मांयने कर लिया करो थाको। चाहे तो म्हारे किरायो महंगो पड़सी थाकालो। महंगो क्यों, नोरा काढे मेरा तो मोकळा। क्यूं तो कम, क्यूं तो कम करो फेर, म्हे ताता पाणी रे कठे करस्यां। ताता पाणी की जरूरत कां पड़े है जवान छोरा ने? रोजीना न्हाबा की काई अड़कास है थाके, 5-7 दिन अजी टाबर स्याणो है, देख लियो थे। हाँ, आवाज का तने स्याणा ही लागे। जे आ शर्तां में गड़बड़ेशन करी हुवे, जणा मेरे कन डांग पड़ी है नौ पीलिया की, नाम है नौरंगो ई को, जो लपेटां ही ल्यावे लिया। अजी ये काई को टाबर ने? ये इयां खेबा का चक्कर में तो पहली तेरा चक्कर में अगर खराब होगा बे 5-7 की चप्पल आपणा बाहर ना कन पड़ी। तेरे में करीब चप्पलां रहेगी। स्याणो लागे टाबर। नहीं, आवाज का तने स्याणा ही लागे। तने ज्यादा यूं बातचीत करवा की जरूरत ही कोनी, मैं मते ही सलटा लियूं काम ने। ठीक है? ठीक है। हाँ, थे रो मत जाओ। अरे बा चाबी टंगी है, पेड़िया में ले जाओ। ठीक है, मैं ले जावां चाबी। हाँ, चलो। ओ छोरो तो आज आयो जको स्याणो ही लाग्यो मने तो। नहीं, छोरो चोखो हो। हाँ। ठिकाणा को आदमी है ना, स्याणो है चोखो। फूटरो भी सागेड़ो। हैं? सगळा किराएदारां हूँ फूटरो। ये फूटरा हूँ तने काई चाटनो है? ये फूटरा रे ना देख्या कर तू ज्यादा। तू तेरो काम हूँ काम, धंधो हूँ धंधो कर्या कर, आया जका के मुंडे लाग जाए। मैं तो स्याणो सुधो लाग्यो जणा। हाँ, बे सत्ती में राख ले स्याणा सुधा में। फूटरा पर बठे मना जा। ठीक है, मैं एक बार गाँव कान जा रहा हूँ। जाओ। देख, आपणी लेण सागेड़ी बैठगी। ऊपर लागी दे ना तो। अरे किरायो भाड़ो ही बढ़िया आवा लागो आपणे। ऊपर लागी दे ना आसा। सागेड़ो नालदाणो ही चोखो ही ओपके। अजी आपणो क्यों कोनी, ऊपर लागी दे ना आसा। आसा देन उपला ही उपला की है, हैं? हाँ, ऊपर लागी दे ना। काल परसों वो टिंगर आयो, सा देन विकी है। हैं? वो तो यार तो बुरो ही हो। अजी विकी काई लायकी देन है? हाँ। वो तो स्याणो सुधो टाबर है। अरे मैं माड़ो लाग्यो तन। वो काल आयो तो तेरा स्याणो होगो। दाल में तो कालो है। एक काम कर, बी ऊपर तो नीचे बे जा, आपां ऊपर चालां। इयां कर लियो तो। हाँ? इयां कर लियो। सोई काम उपरला ही उपरला को। उपरला की दे ना सगळी, आपाली कारोबार आली रा। देख, सो लेण देण बढ़िया बैठ रही है, और आपणे टाबर भी सगळा निरोग है, बढ़िया खेल है। उपरला की दे ना सा। आ टाबरां आली। सही। टाबरां आली उपरला की है। उपरला की दे ना। ओ मारो बेटो, खाता एक 12 मन्ना का मान यार 4G पकड़ाए को। म्हाकालो तो लेणो देणो का नामो निशान ही कोनी। नहीं जी सा, ऊपरला की देन है। तड़के फिर परमट में ना हो तो ऊपरला का लिखासी ने। वो तेरो बाप से क्यों पट्टा रजिस्ट्री करा ले जाई। हाँ? ठीक है ना, बस आ देन ऊपरला की है के? हाँ। ठीक है, मैं जचाऊं दे भी ऊपरला की देन के। अजी ये काई करो थे? भी ऊपरला नीचे ल्याऊं। अजी तो ऊपरलो थे कुण ल्यावो हो? तू हर काम करने, घर गुवाड़ी वाली ऊपरला की देन है, टाबरां री भी की है। सो ऊपरलो ऊपरलो है के? तो थे कुण की समझ्या? वो काल फिर टिंगरा है, बीकी बड़ाई करे ना तो कणा की? बीकी कोनी खे री मैं। हाँ। मैं तो भगवान की बता री हूँ। तो सूल बतायो, थोड़ो ऊंचो कर लेती, आ तू तो अठीन अठीन करे ही वाला ही चौचालियां ने। तोरण ऊपर फुला दिया मेरा। बावड़ी है काई, ऊपरला, ऊपरला की। ऊपरला भगवान की बता री मैं तो। मैं फूल बताती। हाँ। मैं मको भी टिंगर का बारा में कह। थे गलत समझगा। गलत काई समझे थे, तो राड़ होती बेटा, चौराया का मान। अरे सुलटाओ तो अपना गुआड़ में, तेरे गलत की लाग री है। बाको कोई दोष कोनी लाया को। हाँ, जा ऊपरला को सही लिया कर ना। हाथ जोड़ कहती है, भाई भी ऊपरला की है, बीकी है, बीकी है। दोस्तों, सुंडा का किराएदार कॉमेडी कैसी लगी? अगर अच्छी लगी तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। और इन कमेंट जरूर लिखकर बताजो, और घंटी वाला बटन नहीं थे पाको दबाजो। और आ मकान ऊपरला मकान थान किराया पर चाहिए, जब भी बताजो, भी देवाली है आपने। राम राम सा। राम राम सा।